आवत रहलसिया रंडी हमरा घरे ना आवत रहलसिया रंडी हमरा बिया ओकरा के पकड़वा दिलवे घर के सामने के जे गोपालवा के बेटी के काहे लेके भागल बड़ुआ बा ओकनी के कमीनी उ खात रहल। हम पापा जी लड़की के लेके भाग गइल बानी घर के सामने के। अच्छा रूबी कुमारी के 5 लाख रुपया ले चल के तलाक के माटी के तेल गिरा के जरा के मुंगा दम से कुछ ना होई तरह से पूरा केस के फाइनल कर दे। तेली के लड़का से शादी कर लिया ब्राह्मण होके टांग टांग के ओकरा के हमनी के चामड़ा काट के मोरती सो देवर से शादी कर ले जाके खुशी से रहो जी कहूँ कहानी हम देवर से शादी ना रउआ सब के बता दी खबर वो सब बहुत देखल हम, लेकिन वो सब के ऐसा खबर जौन की चकमा दे दे। रउआ सब के बता दी कि जेकर शादी हो गई होके जेकर एगो बेटी होके 9 से 10 साल के उ मतलब समझ एक तरीका से वहाँ के ऐसा अपराध कैले बानी कि कोनो कुमार लड़की के लेकर वहाँ के भाग गई बानी और पति जेकर इतना सुंदर होके लड़की इतना सुंदर होके वो बेचारा मतलब समझ कि और भागल फिरता बेचारा घर से। यहाँ के पत्नी बानी हमारे साथ में, वहाँ के बेटी देख सकते कि बाड़ी हमारे साथ में। हमने के तमाम बातचीत सकी शादी के तरह भई रहे कब के भई रहे और वहाँ के यहाँ से कौन कौन बर्ताव कैले बानी तमाम जानकारी लेन सुन। भोजपुरिया माटी के लाल के टीम ग्राउंड रिपोर्ट पर पहुँच के सच्चाई दिखावे के प्रयास करता। का नाम पड़ी अपने का? रानी देवी। रानी देवी ई कब राउर शादी कब भई रहे? अरेंज मैरिज भई रहे कि कोर्ट मैरिज भई रहे? ना हमर साथ बारात आइल बा दुआर पर। कौ साल पहले भई रहे? 2012 में। 2012 में। तो राउर पति अब रउआ संगे रहता नहीं कि ना? ना घर के सामने ही जय गोपाल मिश्र के बेटी रूबी कुमारी वो हमारा मालिक के ले जाके भाग के शादी कर ले बिया। कितना दिन पहले के? 5वां महीना में 21 तारीख के ले जाकर शादी कर लिया। ओकर शादी भी रहे 6ठा महीना में 10 तारीख के। तो उ तो भाग ले हमारे मालिक से शादी कर ले जाके। तो ओकर छोट बहिन रही गुडिया ओकरा से ओकर शादी भइल। उ इतना ओकर बाप जय गोपालवा भाव खोल बनी यहाँ के। और रउआ एकरा पहले रउआ मर्द के बारे में जानकारी रहे कि ना कि हमारे पति? हमरा कुछ जानकारी ना। हमरा के एक बाइक हमरा संग धोखा घाट क के गइल बड़न आ हमरा के पहले वो तनी घूमियो ना 11-12 बजे रात ले तो हम खोजेम तो हमरा के मारिहन ओरियन सिखाई होगा हमरा के मरिहन पीटियन मना के हमरा के बनकारी। हम घर में रहत रहनी कनिया बहुरिया रूबी कुमारी सिखाओ? हाँ रूबी कुमारी उ सिखाई तो हमरा के पीटियन मरियन और कही जा हमरा के लेके तू भाग चल। तो लेके एक बाइक हमरा संगे लेके उनका संगे भाग गइल बिया शादी कर ले बिया। रोत तनी बड़ा बाबू के लगे कनी है गोपालपुर थाना में कनी है बड़ा बाबू हमरा बहुत ऊपर घटना घटल बा। हमरा घटना के रउआ थी करी अपना ससुर वाला थाना में है गोपालपुर। तो कहता का करी ऐसा घटना सबके आगे होता टे हम कहाँ कौची करी जो यहाँ से ना तो मार के तोरा पीट के जियान कर दे राख कर दे जो 20,000 रुपया लेके आओ तब तोरे FIR करे। 20,000 रुपया गोपालपुर थाना के थाना पर में राजरूप यादव आई बड़ा बाबू। वाह रे बड़ा बाबू वाह। राजरूप यादव जौन की थाना के गोपालपुर थाना के थाना प्रभारी बानी वहाँ के कहते निशान का मैटर रउआ संग अगर बेटी के संग तरफ भई रही तो रउआ 20,000 रुपया मांगती का? हम पूछता थाना प्रभारी महोदय से ये वीडियो के लगातार शेयर करी ताकि थाना प्रभारी के लगे पहुंचे। और इस जगह तो बड़ा बाबू कहता नहीं लेके आओ कागज 20,000 रुपया कागज में लपेट के दे टेबल पर हम ले जो जाल दिन तो मार के जियान गौरी कहता नहीं मालिक जब जिंदा बढ़न तो हम ना करम देवर से शादी रगनी हम भगा दनी। बड़ा बाबू मार पीट के गोरिया उरिया के वजह से डर हमनी के गरीब आदमी बाप गरीब बुर्बक बाड़न हम वैसन के बानी। हमनी के वहाँ से चल हनी से नैयर का माता नहीं खाता नहीं भीख तुक मांग के एगो बेटी के चलते हम जियता नहीं ना। तो अपने बड़ा बाबू का हम ओजी के थाना में हम अपन जान हत्या करके दिखा देती। DM साहब के लगे गइल बानी महिला थाना में भी गइल बानी वहाँ 5,000 रुपया दल बानी 1 सप्ताह के दिन महिला थाना दल बानी। बड़ा बाबू वहाँ नहीं कि कैले दोनों पार्टी के बोला के पैसा लेके वो भी दबा गई वो नहीं कि सुनवाई कैले नरहा के लगे गल बानी DIG साहब के लगे गल बानी सब किसी के लगे जाके हम बैठ के आके अपन बेटी के चलते जियता नहीं तो जान अब ले हत्या कर ले रहती। कौन बेभर में सुनल नहीं कि इतना बइल बा हमार नहीं के थी कैले दुआ नहीं खिला दे जो हई कौना घाट के लड़की बिया। पापी जौन अपराध कैले बा एक उचित कार्रवाई मिले के चाहिए। रउआ का मांग करे में पापी खातिर? हम ये कहते ओकरा के बोलवाई लोगिन ओकरा के साजा दिवाइलो हम पर तैयार बानी। वो काहे हमरा संगे कैले बाटे हमरा अगर वो अपन गलती स्वीकार के रउआ के जल्दी राखे खातिर तैयार होता तो वो सब मान लेम कि हां हम रह जाएम रहेम मन ओकरा के छोड़ो जी ओकरा के छोड़ो हम रहेम माने एक चर्चा पहले रउआ ना जानकारी लगी हमरे मर्द उनका हमरा एक
तिथि चाह ना रहल। एक बाइक हमरा संगे उ घाट क के गइल बानी। आ दुहा के हमर सास होइंगा ससुर होइंगा इतना तो लड़किया रोज घरे आवत जात रहल ना ना हम घर में रहत रहनी है। हमर ननद बिया हुआ प्रतिमुआ ओकर लोटा ससुरा 2 साल से वो जो बिया घाटना भइल बा तब से हमनी के मार पीट के खेत देले बिया कहत यहाँ तोर के बा यहाँ तोर कैसन हक हिसाब भइल तोर हक हिसाब बेच के हमनी के लड़ लेम सब 3 काठा भसुर बा जाय लाला बा उ इतना फौकता उ इतना हमरा के देती देता कहता तोरा के तोर राखी के था ना देम तोर बाप मतारी से कुछ ना होई गरीब बाप बड़न जे तोरे 3 काठा हिस्सा बेच के केस के पूरा फाइनल कर देम। आ वहाँ के शेषनाथ मुखिया बोलतानी जब 5 लाख रुपया ले शेषनाथ मुखिया तोरा से कुछ ना हो जा जा ऐसा ऐसा केस के उदिया देम। वहाँ के सरपंच मुखिया वर्तमान मुखिया वहाँ के सरपंच हम सुरेश गुप्ता उ वहींगा बोलतानी जब 3 काठा तोरे हिस्सा तोर हिस्सा कैसन भइल 3 काठा तोर हिस्सा बेच के हम तोर केस के समाप्त कर देम। वहाँ के देवलाल बा वार्ड में के 13 नंबर वार्ड के देवलाल हंगन उ उतना वही तरह कहतानी धमकी देतानी। वहाँ का गुजसरा बाटे उ वहींगा थाना में आके थाना प्रभारी से कहता कुछ नहीं करिएगा एकरा बारे में उ जहाँ मन करे जहाँ जाए करा यहाँ के बजाइए ओकरा के राखल जाई धो मर्द दसों सिफारिश करत रह। हां सभी ओकरे ओर से बाड़ा लो ससुर सास का कहत रहो जब आई बाबू तौरी ससुर लक्ष्मण साहू तौरी कहत रहे तोर माटी ना देम से तोर कैसन हक हिसाब तोर यहाँ के बाटे तोरा कहीं दादी में राउर बाबू माई कितना कितना का देला रहे 5 लाख रुपया 2.5 काठा जन्म रसी गए भइल बन बेच बिकिन के 5 लाख रुपया दल बाड़लो नथिया टीका तो सब गहना गुड़िया सब तो छीनिए लल बाड़लो फर्नीचर के सामान दल बाड़लो कपड़ा लुगा नहीं के एगो कपड़ा नहीं खलो दल जो हम पहरी लोग देवला तो हम पहरे नहीं ओढ़े नहीं भैंस ना मिथी भइल मोटरसाइकिल 1 लाख रुपया तब भैंस रखले रहे गरीब आदमी तो हाँक दल ले जा अपन खइया पियल रही खुशी से तब उ गुंडा खुशी से नहीं के हमरा के रखले धोखा क के हमरा संगे एक बाइक शादी के बाद गजनो करत रहे गजनो अपने तो ठीक रहत रहला एक बाइक ही हमरा संगे घात क के गइल बाटे अब कमात ना रहल ITI कइले बा कहीं ना कहीं कंपनी में बाटे हां उ कमात घर ना रहल ना कहीं ना कमाई जात रहल ITI करत रहल पढ़ेले बाटे शादी जो सबेले तोर से करो कमा के मांग देत नहीं ना ना कुछ नहीं हमरा के 5 गो रुपया तो देले है नहीं के हमरा के खाली ना खाली पढ़त रहल कहीं पढ़तानी आ खोजम पढ़े के मन कमाए मैं के तो कहीं तोरे का करे के बाटे हमरा के मारे पीटे लागी तो हम कम ज्यादा पढ़ल लिखत बा वैसे हमरा के मारे टेटा मने ई ना जाने जे जय गोपालवा का बेटी ई अरविंदवा के संग रहतिया तो अभी और वो के सामने के बिया जय गोपालवा के बेटी सामने के बिया साफी रूबिया अभी रहुआ बेटी के पालन भरण पोषण के करी कमातानी अब का करी हमरा ये मिलती बा नीतीश कुमार से जो हमारा न्याय दिवाही हम कहाँ जाइए एगो बेटी लेके अपन जान हत्या कले नीतीश कुमार कानू के इतना इति लोग जानतानी जो हाँ लेडीज लोग जो बहुत इति बाटे हम लेडीज बानी हमारे कोई गुनाह नहीं के मिलत हमारे कोई रास्ता नहीं के इंसाफ मिलत बिल्कुल देख सकते कि हुए बिटिया बड़ी यहाँ के सोनाक्षी का नाम बता सोनाक्षी कुमारी कब तू जानले बाबू की तारा संग पापा के तरफ कइले बड़े एक भाई हाँ केन का हुए हम पापा जी लड़की के लेके भाग गइल बानी घर के सामने के अच्छा रूबी कुमारी के अभी तक ले कोनो कार्रवाई नहीं कबई ना अच्छा पापा जी तारा लगे फोन करके बतियावे नहीं ना का है कितने से नहीं बतियाओ 2 साल हो गए 2 साल से नहीं बतियाओ तुम ना अच्छा वो जाता जब अपना इया बाबा के लगे तो इया बाबा का कहता रहो भाग ये तो कुछ नहीं खे ई बात कहता रहो हाँ तो अभी तारा के जब पढ़ावत लिखावत खर्चा वर्चा के देता टेकुली हमार माँ देता रही हाँ बिल्कुल देख सकता नहीं कि लड़की भी भावुक भी है। अच्छा तू का मांग करबू तार पापा यदि वीडियो के देखत हो के तो वहाँ का कहबू का मांग करबू तू कम की आई घरे बिल्कुल साथ बनी हम बातचीत करब से वहाँ के वजूद भी राउर दामाद देता रहे जघन्य अपराध के बा तो ओकरा खातिर वो का कहे केस कल जाई आओ अपन परिवार ले जा हम कहाँ से देखे आए 5 लाख रुपया दे के हम शादी कैले बनी गरीब आदमी हम 4 गो लड़की देखे उनका के देखे उनका के देखी हम ना जनी जे उ जय गोपाल मिसिर के बेटी के संगे ई सब संबंध में रहेला ना तो ओकरा के उल्टा लक्ष्मण शाह जयलालवा भसुर करौले बा माया देवी करौले बड़ी सास प्रतिमा ननद करौले बिया दीपक देवर करौले बा आ श्रीलाल करौले बाण आ हीरो करौले बाण भसुर होसन दुनु तीन टिका घर के सामने उड़हर ककरा से शादी करतिया उ करौले बा जय गोपालवा करौले बा बागा का पर ओकर 10 तारीख के 10 तारीख 6ठा महीना में 10 तारीख ओकर शादी रहे घर के सामने ये रूबिया जय गोपाल मिश्र के बेटी है
ओकर उ तो उड़हड़ गइल हमारा मालिक से शादी कर लेल बिया तो गुडिया बिया ओकरा से शादी ओकर कइले हसन उ भड़ुआ बा पहले ओकरा हार्ट के बीमारी रहल अब ओकरा हार्ट के बीमारी नहीं कतनी खतर नहीं का जात अब न ओकरा मुंह के चाहे उड़हड़ गइल बिया तो प्रिया माटी के लाल के साथ बना रही। धन्यवाद।